कुछ कह अपना घरे साग सत्तू खा के बूढ़ पुरानी आदमी के अपना घरे रह जाए के चाहिए। जब सोचा था कि बेटी घरे सुख मिली कोनो सुख नहीं के है का तरकारी दाल भात खाए खातिर तो मिला तो छूछे दोनों टाइम कसम पेटे न पोसता नहीं का मुही के बा का जी महाराज रहुआ हदे बानी एकदम रहुआ के कहाइल हो के गोबरा उठा के बिकती तया खेजुक चाभे लगनी का जी रहुआ माने तनकियो अपना से कुछ बुझात नहीं खे कैसे बोला था नहीं पहले काम ना कनी जी उतना गोइठा रहला चूहा सरे नहीं उतना मसूरी के पीटन रहला कुल्ला के धनी झोके का मैंने पहाड़ तोड़ गली अरे देखना पहले तो हम से जवान लड़ो इधर बुझाता कि हम दबा धनी हमारे के से कैसे बोला ताड़ी हमारे मारत के बल्लू ना धकमगी फाड़ दे मतारी हो त का ई दू ठंडा गहना हमार के का दे देले बिया हई बुझाता ना कि हमार के मोय दुनिया जहान दे देले बिया हमार बाल बच्चा ने कहीं कर जिंदगी भम पोसी ओकरा से बेसी न का देली रे तोरा लाज बा चावल लगा दे चावल लगा के अरे ठीक कहत रही जेकर का वृद्धाश्रम में भेजे के चाहिए लेकिन हम पागल कुत्ती बानी के एकरा के लेके आनी ढोए खातिर अरे हम समझ सुनी यही लूर के वजह से भौजैया के गलत ठहरावत रही भौजैया ला ठीक कइले बिया एकरा के लतिया के जब भेजे बिया एकर हम एकरा के हुरो वाला ना विपत्ति के समय रोई जान जौनो दूर पे कमाता हन जौनो दूर बिया का हो चाहते रे लक्ष्मी चल जाते लक्ष्मी चल चले ले जाए कुकुर के डाल दीजिए नहीं पैसा जाके जबरे मन तवे लेके फरिया भर खाए महाराज रहुआ तो तनकियो शर्म निकल लागत कि हतरी एगो कुकुर बुए जब ओकर बच्चा त झूठ खा तो रहुए खा जाता लाला समाइल बा मैं नाच फेरे हमारे करम में एकदम का जने का भर के करके लेके आई अरे खराब रहे तारा के हम ओकर सिखावत रही तोर करम ना फिर रहे हैं मार मती मराई रे बोला भी से बोल भी सभी दे दे उठावे पर दू तबड़ा अब तक गहनवा ना तारा मुंह पे मार सके ना सासरू उतना तहर तबीयत खराब हो गइल कि हमनी के कक देले बन ओसे जनू बेसी नु का देनी जा जी ओसे बेसी नु का हाँ? एकरा वो तो लाज खा बा गइल। एकरा लाज बाजी तनी को सुध मुरकुल खा गइलू एक काम करी हमरे बेटा पतो लगे हमरा के कदी मार के चाहे गरिया काउची से कदी बोलरो से अधिकार हुआ के हम बेटा पतो देख लेनी कि नहीं खिस का देखले नहीं खिस देखले जान जाइम सुगवा घरे जाके देखत रही को दो सच्चा पियो तनी डाहे डाहे को के धइले बिया कर फिर जाई हूं त फिर फोन करी बुचिया बड़ा दुख बा आई मोई जे जान ली देख एगो बात कहतनी सुन जान तड़े ई बुढ़िया नु बुढ़िया अभी खाती है जुगा कर माया जानते हो कहां के बा अरे कुछ ना तो नतुन में कर माया बा अरे हम जानत नहीं हम चुतिया हई काहे कर रखले बनी रो बुझाता एकर नाम दू गो एलआईसी बुढ़वा हमर को के भागल बाबा पापा बा हमार जन्नी एकर लूर ऐसा रहे त एलआईसी के चलते अब पहले काहे ना बतैला अरे उरे कुछ ना बुझी सब कह दी के रौरा अपन चली ना दया आदमी एथी उफान में भौकाल बनावत क्या पैसा आला पहले भी ना तूर दे तबे ना जल्दी बुढ़िया जाई रे अब का जी अब कुकुर के जूठ देता सिया बा 3-3 लाख के दूध तो तुमने के नौका में जमीन ले अरे लकड़ी के व्यापारी नु रहन बाबूजी आज भाग होले त अब जियत हुई हन ओसई हठ कठा रहन अच्छा कर के कहि ना जाके मत से नूर कर मत और हिंगा का बनावत रहो ना मोटे मोटे के रहे आरा मशीन पे आराम मशीन तब का अच्छा अब नु हमर भैया के जब से दारू पिए के लत लागल तब नु बिल्टल हवसन हां अब देखती अरे तई तो बढ़िया भी ले तनी खिया दे तनी बहरिया तनी मुंह में लगा दे तन किसी दे तन किस कुकुरा के डाल दे अच्छा ठीक माई त माई लेखा ना रही कपार पे चढ़ के नाची एकरा काटना कोई जरूरी नहीं अब बता देम कि तोरे लइसे खातिर से करत न त भइयो आज लेके आइए डोला चल जाई त कह कि हमरे के खातिर त चुपे चुपे हमरा के बतैले भी हम भनक काज तक ना लेके यही तक कागजवा हम ही रखले बानी ना त जहिया हमर भैया के पता चल जी त नतिया दोगाला ह आई एकरा के माई माई कह लेके चले आई हो गुलटनी है बिना पेनी के लोटा उ जहां दुहाली माई कहलस न त लागे है चल चल करे लागी माई है त माई लेखा रही जा साला कुछो कह आदमी समरसेबुल तो मोटर तो है सब गड़ावत हवन जवन चापा कल के पानी ठंडा दे दी वो तो ठंडा पानी ना मिल जा तक अभी फिर से नहा ली ना है नहीं आधा घंटा पहले लेकिन नहाई ना अब हाँ तो पापा अरे ए पापा क्या हो दादी के बुला दो ना सपना देखे बहुत खराब की दादी बहुत तबीयत खराब हो कर दादी के दादी के काहे गोल बे फुआ करे जी आज तो ठीक रहे जाना पापा बुला ला ओकरा के का देखले सपना दादी की बीमार भी है तबीयत खराब पापा बहुत है ओकर का कहती जी दादी के सपना तो है माई के हमारा का हो गई सपना में बीमार भी है माई हां पूरे पूरे सपना देख रही है दादी आवाज
बाड़ू सपना देख लो तो का हो गइल सपना तो केहू के करो को देखेला आ पगला गुल बाड़ू सना गुल बाड़ू तू हम तो का हो गइल बोला दो नहीं जा बोला दो समय का कहती है जी बाप के भरल समाज में इज्जत उछाल के गोइली आए कि बेटा हमरा के दुख देता मारता आतना करत रही जा तब आए अम्मा गहना गुड़िया जन 5 पैसा रखले रही वो लेके गोली बेटी घरे दादाइल कि हमर बेटी भी दिन पार लगा दी आ जौने कि तू दादी दादी कहतड़ू सोचली है तारा बारे में कि नातिन जवान भइल बिया बेटा एगो कमनिहार बाटे कैसे का होखी तक का गोली की सोचले का बताती के बुला तहरे सब बुझा जाई हम ना सोची अच्छा जैसे बोलाओ दादी के टेंशन मत ले जान तारू सारा 3-4 दिन से हमहू लगातार माई के सपना देखत हनी हनु हां एकदम मैंने जाता कि माई जी से हमरा के याद करत हो के वैसे मैंने सपना अच्छा माई के 200 नो घिउ में डूबल माई तारे का पूछा तड़ी का पूछियन माई तारे के हो जब तारे के ओही घड़ी ना जानलिए सुनली त देखो तनी नु कुनकर बेटी दिन पार लगाव तड़ी हमरो हित ना तभी फोन आवेला आ जौन उनकर होता गति नु ठीक होता ओही लायक बाड़ी का होता रे दुख का देता होता रे का होता का दाह लगाता अरे बताओ ना का होता कोनो बतिया क्लियर बताइबे ना का फोन आइले बताओ हमरो को बताओ गामवा में ले आओ त फिर बुखार लगी फिर दवाई कराई हम त बुढ़िया के नाम मत ले लो बाप बेटी बुझाइल कि ना अच्छा का समाचार है बताओ समाचार ऊ है अब पैसा खींचिए लेली गहना गुड़िया रखिए लेली अब एक सांझ खियाव तड़ी एक सांझ तकाव तड़ी अब ऊ ठीक बाटे हमरा खातिर तो सुखी के खुशी के खबर बाटे हां माई के लेगिल बरसन दुख देवे खातिर तो तार माई वो कुताई रही कि बाबूआ दामाद जी बेटी जी हमर बाड़ी त जास पापा चला पुआ घर दादी के लेवे मार में के एक तबड़क मारत तो जानलू कि ना ढेर तू बोलत तड़ जो गोबर उठा के जो गोबर पास के बोलन चला तार झोटा पटाक के मारे लागम जान जी अरे जाय दे काम में अंग नहीं खेला गोत लड़की या दादी के नाम ले दादी के नाम पता ना फड़का तरीका है काहे ना भड़की जी काहे ना भड़की रात में तारी होके रोड़े के सोचली एक बार में अरे ना बुझाई लोकरा अच्छा अब बूढ़ो पुरानी आदमी पागली में घोषित हो खताटे ना कि ना बुझाइल दूध पियत बच्चा रही है लइके के त बुद्धि नहीं है कुछ के तब माया बाकी ददिया हमारी है त हम खोजतनी औ तनी को पूछली कि बेटा आप तो ये हमारा होसन आई कातना चंडाल बाड़सन देखो ओकरा के लिया जाके साला एक टाइम खियावत रसन एक टाइम उपासे रखत रसन ठीक बा बहुत बढ़िया बा हमरा के भुकवाई मत जननी कि ना जैसन बाड़ी नु जैसन गति ठीक होकता और औरत ढेर माया लगावे के बा त हमरा से माया अरे तुरली सुन रे ई त बुझाला कि माने हम का कही महाबोधियों से तेज चलेले अपन बात कही और निकल जाए दूसरा के बात ना सुनी सारा देखो संसार ये कह स्वार्थ में देखो माई के ले गेली कि हम माई के सेवा करब अरे हम तो बुझत रही कि तू का सेवा करबू एलसीया बा पैसावा बा तब तक सेवा करबू ई ओकरा के मुआवल चाहत रहसन यही से ओकरा के ढील देले बड़सन आई मेहरारू बात समझी ना मन करता कि एक दिन जाई माई भी हम जोगल मैवा कहत हनु बाहर दे तब जे ट्यूशन जाए के टाइम हो गेल हमरा खाली घर के काम करवावतिया किस बरावतिया हमरा के पढ़म तो फेल आ जे तब बुझाई दादी गौना खुश रही का बोल काय खबर है दादी अरे हमारी रे ठीक बड़े हां ठीक बनी माई बाबू तो रे दादी हम सपना देख रहे कि तोर तबीयत खराब बा तो तबीयत ठीक बनू हम ठीक बनी मन ठीक नहीं कर पापा का रे दादी आ गई माइया गई पैसे ले भाई पैद हले पागल रुक रुक पानी लाओ तई रुक आ गई नी तई में रोवे के का बाटे घर में स्वर्ग में से आके रोवतनी अरे अरे भाई ले पानी पी भाई ले हमनी के उही बानी जा पीली जुड़ा गुनी नुई जा चुप रहो अरे बाबू बड़ी गलती कहीं नहीं तूने के छोड़ के ले जाके हो जा अच्छा जाए ते गलती का भई बढ़िया हो गइल कि उनी के पता चल गइल नु उ का हसन समाज के 100 आदमी कहलस कि चाची हो बेटा पतो हो सन बेटा पतो लेकिन ना मन नहीं रहुआ
जुड़ा गइल बढ़िया से जुड़वा देली रह बेटी। अरे अब आइल बिया तो इहे कुल बात यही घरी बतीबे। बाबू अरे कुछ खाए पिए के बढ़िया बना नाश्ता बना वाला पैसा छीन लेला सन दोनों। ला ले रसन है। अच्छा जाए दे वो अनी के अरे लगनी है तो चट्टी ना रला कनी दाजे किन के तो ना देला सियासा ही आ गई। भारे गोड़े रे कतना स्वार्थी बड़ा सारे ऊ। देख ली आई आदमी बाकी माया में छछना तक बुढ़िया के का भइल बा का होत का माया में महाराज कहीं के यहाँ के हमारी इज्जत खराब कर देनी। हाँ कहाँ छी करूँगा कि दुख होता लगे जुड़ो वतनी हम वो सही आवतनी का आवत नहीं चली जी। हां फूफा हाँ, हम का? का आची का पैसा लावा बोला ना तनी। उफा कहतड़ू। हाँ तार दादी जवन बाड़ी नु तवन का कहीं। अच्छा रुआ कांचे को दुख बा। हाँ दादी चली रुआ जुकता चली यही बेरा चली। काहे खातिर चली अब रुपया ले लबे कर खुनवा का बेचबो निकाल के। अरे महाराज रुपया तो सही हमारा घर में जान जाई कि नीचे चौकी के नीचे कुल मूस लेके भागे लसन। अरे हम पूजा तनी कितना रुपया तार हाँ यह के नु जमाल का बोल देला यार तुको बात बताई घी में कमलीदा लगे खड़ा बिया के माई को भाई अब ना जे पाऊ ना रहुआ चले के बा कौनो हालत में चले के बा। का है बड़ियारी का लिया जी काहे न मारा लिया जाए। तू कितना मलिदा खियावत रह ओकरा के देखाई पैसा से नहीं चाहिए। अरे तो देख ली तो हिया पैसा पैसा नहीं दैया गोड़ में रहे दिया चप्पल के भेजले पड़ा। अरे तो खीसी बिखी में आई बनी चली है कम सैंडल किन देता तू अब देखो सैंडल के दाम हमारे लिए मत पूछो ना बताबो ताकि वो चप्पल और सैंडल चले यहाँ के दवाई हो जुगे छुटल भले चलती चली दवाई करा देता ए रोहे ना तो दो खोखे जकड़ल बाजी। ए माई के ले जाए खाने एकदम पीने बुझाता कि देह एकदम रोगिया लेगा गुलो ऐसे रहे हमर दादी तो चल कैसन तार दादी रही बुझाते कि तार दादी कौन नहीं रही का कोई रही। सुनी जी और डॉक्टर के लिया के आई तो खोखे की दवाई दिहन जब बढ़िया हमने के सामने ऐसे बोलता हूं तो ये अकेले में क्या करतो खियान। अरे मोटाना मानी न जानी ना अपना सास के हम पूजा पहन तक बुझाते नहीं। हाँ का जी कितना 6 लाख रुपया तो ले लो एलआईसी। कहाँ से मारे 6 लाख रुपया हमनी के 6 गो रुपया कम होने के हमनी के खल सेवा धर्म करत जा जनी। हाँ जी तू सेवा धर्म करे वाला हो हाँ। आ मान जाई मानी मत एगो उससे बात का जान लो दिक्कत बा? ए घर के दामाद हो हाँ। एजे तार गोड़ पूजाइल बा हाँ। यही से तारा के हम पूजत नहीं खी आ नाही तो अगर दोसर कोई रहित नु तो हे कुल बतिया पर का से का हो गई रही। ए महाराज कहीं गई है तो कहा कि नेकी कर देला पे घरी केहू गनु रंग देखावे लागला फ्री में अपन। नेकी करे वाला हम कइले बानी महाराज हम तू तब तारा ले फ्री में देन दिया ही रउर माई के जतना हम दवाई करा देल बानी अरे आ चुप जतना रह। रउर माई किसमिस से छोड़ा खा गेल बड़ी तू तो किसमिस चुहाड़ा ओकर देन दिया जाई मुंहे देखला पर किसमिस चुहाड़ा खा के ओइसन गल गइली जनी नु किसमिस हां चुहाड़ा खाए गल गेली हां तब आ तू फूल गइल रह पातर माई के जते मोटा गइल। अरे कुल रुपया ओकर चूस गइल आ का हमको ई तरह के पानियो पूछे के मन नहीं करत लेकिन आव पिए के मन होखे त घरे पी सकतड़ रोक नहीं के। साला बुढ़ी कौना टेम्पू से चलल ही या कि हम दुगल आओ तनी आगू ले जू। हां कौन उपाय लगाई के करे के ले जी जब तक ले सोइनवा ना करे तब तक ले कैसे होई। अच्छा रुक रुक तोरा गोड़ पे कसम हम गिरम